ಭವ್ಯ ಭಾರತದ ಸಂಸ್ಕೃತಿ ವಿಶ್ವಕ್ಕೆ ಮಾದರಿ. ಋಷಿಮುನಿಗಳ ತಪಸ್ಸಿನ ಫಲ ಭರತನ ಭಾರತವು ಭಾರತವಾಗಿಯೇ ಇಂದಿಗೂ ಉಳಿದಿರುವುದು. ವೇದಗಳು, ರಾಮಾಯಣ, ಮಹಾಭಾರತ, ಭಗವದ್ಗೀತೆಯಂತಹ ಪೂಜನೀಯ ಗ್ರಂಥಗಳು ಭರತ ಭೂಮಿಗೆ ಇಂದಿಗೂ ಮೆರುಗು ನೀಡುತ್ತಿದೆ. ವಿದೇಶಿಯರು ನಮ್ಮ ಭಾರತ ಸಂಸ್ಕೃತಿ, ಸಂಪ್ರದಾಯ, ವಿಚಾರಗಳಿಗೆ ಮಾರು ಹೋಗುತ್ತಿರುವಾಗ ನಮ್ಮ ಯುವ ಪೀಳಿಗೆ ವಿದೇಶಿ ಸಂಸ್ಕೃತಿಯನ್ನು ತಮ್ಮದಾಗಿಸುವ ತವಕದಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ಅದೆಷ್ಟು ಯುವ ಪೀಳಿಗೆಗೆ ರಾಮಾಯಣ, ಮಹಾಭಾರತ, ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಬಗ್ಗೆ ಗೊತ್ತು ಹೇಳಿ. ಅದನ್ನು ಹೇಳಿಕೊಡುವ ಹೊಣೆಯಾಗಲಿ, ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವ ಮನಸ್ಸಾಗಲಿ, ತಿಳಿದುಕೊಳ್ಳುವ ಇಚ್ಛೆಯಾಗಲಿ ಅದೆಷ್ಟು ಯುವ ಪೀಳಿಗೆಗೆ ಇದೆ ಹೇಳಿ. ಅಂತಹ ಯುವ ಪೀಳಿಗೆಗೆ ವೈರುಧ್ಯವಾಗಿ ಇಲ್ಲೊಂದು ಮುದ್ದು ಕಂದಮ್ಮ ತನ್ನ ತೊದಲು ನುಡಿಯಲ್ಲಿ ಸುಂದರವಾಗಿ ರಾಮಾಯಣ ಕಥೆಯನ್ನು ಹೇಳುವ ವಿಡಿಯೋ ಇಂದಿನ ವೈರಲ್ ಸೆಗ್ಮೆಂಟ್ ಅಲ್ಲಿ ನಿಮಗಾಗಿ. देखो ये मेरी दुर्गा माता है, ये मेरे हनुमान जी, ये मेरे राम जी। तीनों फ्रेंड्स की अपनी स्टोरी सुनाओ। हाँ, आप अपने तीनों फ्रेंड्स की स्टोरी सुनाओ। हनुमान जी जो होते हैं, एक सीता माता होती है, एक राम जी होते हैं। ओके। वो वनवास पे जाते हैं। वनवास पे जाते हैं। फिर क्या होता है? सीता माता को रावण उठा ले जाता है। ओह। फिर राम जी हनुमान जी से बोलते हैं, प्लीज मेरी सीता माता की हेल्प कर दो। फिर क्या होता है? फिर लंका में जाते मिल जाती है, सीता माता मिल जाती है। अरे वाह। फिर क्या होता है? सारे राक्षस आते और रावण को भेज देते हैं। पता है कौन? हनुमान जी। ओके। फिर हनुमान जी के पूंछ में फायर लगा देते हैं। फिर हनुमान जी को लगा दो। हनुमान जी बोलते लगा दो। फिर हनुमान जी क्या करते हैं? हनुमान जी लंका में ही हाथ लगा देते हैं। ओके। फिर राम जी आते हैं, लंका अपने भेज देते हैं और अपने घर ले जाते हैं। किसको घर ले जाते हैं? सीता माता को।